भौजी त हमर दीवाना बाटे रील के वीडियो बनाबस कारी कारी फील के। भौजी त हमर दीवाना बाटे रील के वीडियो बनाबस कारी कारी फील के। गाँव भर में बाटब मिठाई सब बधाई देंगे बोले लाटेंगे टेंगे बोले लाटेंगे टेंगे। फेसबुक इंस्टा पर भइल बा ट्रेंड हो, बड़ा खुश भइले भौजी के हस्बैंड हो। फेसबुक इंस्टा पर भइल बा ट्रेंड हो, बड़ा खुश भइले भौजी के हस्बैंड हो। खुशी के